हाणे त हीउ जेको मामिलो थियो उलमाए कराम आया अमेरिका जे महिरबानीअ सां ऐं ज़ियाउल हक़ जे महिरबानीअ सां वॾो कमु थियो फर्स्ट क्लास थियो पर आलम सगोरनि खे हिन दुनिया जी ख़बर कहिड़ी आहे अञा बि अचनि व्याज खां सवाइ दुनिया ते हलायूं हिननि में को अफ़ाल हुजे को हुजे का सम्झ हुजे का ॻाल्हि हुजे सॼो ॾींहुं रसूदा फलाणो हीअं थी वियो फलाणो हीअं थी वियो ॾाढे अधु मञूं वारियूं ॻाल्हियूं छा कनि भई उन्हनि ॾींहंनि में इहे ॻाल्हियूं ठीकु हुयूं अॼु जी हिननि खे कहिड़ी ख़बर मसइलन अकुल बि इहो हो न बुश सां ऐं रीगन सां गॾिजी विया हुनजो अमी गाज़ी आहियो हे चऊं सां गाज़ी आहियूं गाज़ी थी सॼे मुल्क जी भींग करे अफ़गानिस्तान हीअ जेके रत जा दरिया पिया वहनि से हिननि जा त कम आहिनि ॿियो कंहिंजा कम आहिनि हे जेके उलमाए कराम अज़ीम पढ़ियल फलाणा फलाणा अबा मूंखे जंहिं कम जी ख़बर न आहे हाणे हिंदुस्तान जी आज़ादी जदोजहद हली हे सभई जेके हज़रात हुआ तिन ठाहिया ॿिया उलणा कमु कया मुस्लमान उॾना ॿिया जिना ॾाढ़ीअ कूड़ियो पतरू न ॿियो बीठे पेशाब कंदो हुजंदे चऊं हीअ काफ़र आहे मौलाना हसरत मोहानी चयो त उर्दू नथो ॻाल्हाए सघे जेके उर्दू ईंदी कान हुई उनजे पुठियां माण्हू विया हिन जे पुठियां कोन विया छो त मुदे ख़ारिज ॻाल्हियूं साॻी रट जदीद दौर में त हिननि जो वास्तो कोन्हे इनकम टैक्स छा आहे बनी छा आहे भाण मिले थो माण्हू पढ़नि था स्कूल में छा थो थिए हिननि तइलीमी अदारनि में दहशतगर्दी आहे गुंडा विशाल पढ़नि नथा ॾियनि हिन ॾे कहिड़ो वस्तो आयो तूं ॿुधायो फलाणी तरह हीअं थियो पोइ हीअं थियो पोइ पंडित बि ईअं था कनि हिंदुस्तान में पंडित वेठा आहिनि मुला हुते वेठा आहिनि मुला सभिनी अंदरि ऐं चवंदो आहे तालिबान रुगो मुस्लमाननि में कोन्हनि हिंदू तालिबान बाइंडे तालिबान माना इंतिहा पसंदि त हिंदू तालिबान ईसाई तालिबान यहूदी तालिबान हे सभु तालिबान लॻो आहे जेको वेठो आहे माण्हू खे 1000 साल पोइ थो हिके हीअ जदीद दौर जी ॻाल्हि आहे इस्लाम जी माना रुगो इहा कान्हे त फ़क़ति उहे कमु उन दौर में आउं चवंदो आहियां जेकॾहिं अॼु इस्लाम जो तख़्तगाह मदीनो हुजे ऐं मदीनो शहर उहो साॻियो हुजे जेको उन ज़माने में खुलफाए राशिदीन जे ज़माने में हुजे जंहिंमें न का टेलीफोन न का स्ट्रीट न का कार न का गाॾी न का टीवी न का कुझु न कुझु उहो तख़्तगाह कहिड़ा पाड़ा मारे अॼु उहो माण्हू तख़्तगाह थिए त उहो साॻियो हथियार उहे साॻिया हुजनि तरालियूं भाला फलाणा उठंदे चढ़ी फ़ौज निकिरे या हे जेके हिंदुस्तान वारा आहिनि से खणी तीर कमान निकिरनि कहिड़ो कमु थिए हिन में को अक़ुल हुजे को दिमाग़ हुजे त हिन दौर में बाबा नयूं ॻाल्हियूं खपनि यानी रूह साॻियो हुजे आउं हीअं थो चवां मूं हमेशह चयो सभ खां वधीक मज़लूम जेके माण्हू आहिनि दुनिया जा मुस्लमान आहिनि हिन वक़्तु जेको ज़ुल्म मुस्लमान माण्हुनि सां आहे छाकाणि जेके हुकमरान त हिकिड़े पासे मुला तंहिंजा अफ़ाल इहे चरिया यानी कंहिंखे भई ॿेड़ी ॿोड़ाणी हुजे त मुलनि जे हवाले कमु करियो त जेका ठहियल ॻाल्हि हूंदी हे उन खे फिटायो तकरियूं ॿुधाए हदीसूं आयो तूं ॿुधाए त भलाए छॾंदा ऐं ॿिए पासे वरी थींदो त हे साईं सही थो चवे हे जेके सियासतदान आहिनि अमरीका सियासत ठाहिया आहिनि उहे ख़्याल पालतू आहिनि बेकाऊ आहिनि बाज़ारी आहिनि ठग आहिनि बिशनी आहिनि तंहिं करे असां चऊं था त सभ खां वधीक मुस्लमाननि वटि टपड़नि सॼी दुनिया में एटलांटिक खां वठी पैसिफिक समुंड ताईं मुस्लमान मुल्कनि 45 खां मथे आहिनि उन्हनि जी मुलनि हथां ॿेड़ी ॿोड़ाणी न आहे न को हे जेके पालतू अमेरिका जा छा न करियो अचो त पाण जेके पढ़ियल ॻाल्हियल माण्हू आहियूं जिन खे मुस्लमाननि सां हमदर्दी आहे जेके हुज़ूर जिन जे तइलीम जे रूह सां वास्तो आहे नकीर जा फ़क़ीर पाण न आहियूं रुगो नक़ल करण वारा न आहियूं त हींअर पुठ ते सुवारी करियूं ऐं तीर ऐं भाला खणी मैदान में निकिरी हलूं जेके हिन ते इसरार नथा करियूं जेके अॻे हो उन खां सवाइ तिर जो फ़र्क़ु करणु ज़ेर ज़बर सुब ग़लति आहे इहे ॼटकियूं ॻाल्हियूं मुलनि वारियूं पाण न करियूं असांखे सभ खां वधीक मुस्लमाननि खे वरी नई ताक़त में आणणो आहे कुवत में आणणो आहे सॼी दुनिया जी कुवतनि सां गॾणो आहे हे फ़र्क़ु मज़हबनि जा मटाइणा आहिनि भई बरतर आहे घटि आहे कुझु आहे इहे सभु ॻाल्हियूं ख़तमु करियो जेके बि अव्हां सुठियूं ॻाल्हियूं दुनिया जे समूरे इंसान खे ॾेखारियो उन में कंहिंखे एतिराज़ कोन्हे तंहिं करे सभु माण्हू गॾु थियनि गॾु थियूं हिकु थियूं सॼी दुनिया जे इंसाननि खे पंहिंजी मोहबत जे भाकुर में वठूं कतई तौर ते इत्तिफ़ाक़ नथो कयां जो पलीजे साहब फरमायो त ज़ियाउल हक़ जे महिरबानी सां आलिम आया असां त ज़ियाउल हक़ जे ख़िलाफ़ तहरीक हलाई जेलनि में वियासीं मोचरा खाधासीं MRD तहरीक में अंदरि हुयासीं मुंहिंजे पार्टी जा 1300 कारकुन सिंध में जेलनि में अंदरि हा सखर सेंट्रल जेल मां आख़िरी शख़्स मां जेल मां ॿाहिरि निकितोसि अञा असां ज़ियाउल हक़ जे महिरबानी सां आया आहियूं अहिड़ो ज़ुल्म त न कयो बहरहाल जीअं वणेव तीअं चयो हिकिड़ी ॻाल्हि मां मञा थो जो हिकिड़ी ॻाल्हि पलीजे साहब मञी त मुस्लमान मज़लूम आहिनि अचो त गॾिजी करे इन मज़लूम मुस्लमाननि खे ज़ुल्म जे इन पंजे मां छॾाइण जे लाइ ज़बरदस्त